alaikum. This is me Basir once again. You are watching Science Vision Academy. په دې ویډیو کې به تاسو سره زه د PMDC مطابق کم بایولوژیکل مالیکول به ډسکس کو صحیح شو. بایولوژیکل مالیکولز کم ټاپکس چې بایولوژیکل مالیکولز کې پریزنٹ دي لکه بایو مالیکولز شو صحیح شو او د سره امپورټنس اف بایولوژیکل مالیکولز امپورټنس اف واټر کاربوهایډریټس پروټینز لیپیډز او د سره رایبو نیوکلیک اسید صحیح شو د دې کار او د دې سټرکچر دا ټول به موږ ډسکس کو. د سره کنجوګیټډ مالیکولز هم ورسره سټرکچر اف DNA په دې چپټر کې به مونږ کمپلیټلی MCQs ډسکس کو د دې ټاپکس په اړه کې صحیح شو. کوم چې PMDC مطابق صحیح شو د دې چپټر نه پروبیبلیټی شته چې راشي نو 50 MCQs دینه چانسز شته چې راشي 50 MCQs و مونږ د بایولوژیکل مالیکولز ڈسکس کو صحیح شو. پہلا MCQ مونږ سره دی بایولوژیکل مالیکولز آر مینلی کمپوزڈ آف यहाँ पर आप देख सकते हैं राइट. ये जो बायोलॉजिकल मालिक्यूल होते हैं वो मेनली किस चीज़ से बना होता है नकम बायोलॉजिकल मालिक्यूल दा मेनली द सन जोड़ भी सही शो गोरा दलता मेटल्स दे दा हम न दे दलता करेक्ट ऑप्शन चिकम दे आगा ऑर्गेनिक कंपाउंड दे सही शो आगा ऑर्गेनिक कंपाउंड दे तो दलता बस करेक्ट ऑप्शन जमा सर दे बी ऑर्गेनिक कंपाउंड्स. तो यहाँ पर करेक्ट ऑप्शन जो है वो ऑर्गेनिक कंपाउंड्स है क्योंकि दाम सर जगह दे सही शो ऑर्गेनिक कंपाउंड्स जिन्हें बायोलॉजिकल मालिक्यूल्स जोड़ती सही शो. दिन बाद मूँ सरा द्विम नंबर MCQ चिकम दे विच इज़ नॉट अ बायोलॉजिकल मालिक्यूल दी टोलो की कार्बोहाइड्रेट्स प्रोटीन और लिपिड और दी सर सेंड सही शो दी की कम यो बायोलॉजिकल मालिक्यूल न दे नो अखो ज़ाहिर खबर दा अर्ज जाता पता दा चिदा सेंड चिकम दे दायो बायोलॉजिकल मालिक्यूल न दे सही शो. नो दिल द करेक्ट ऑप्शन चिकम दे आगा डी दे सही शो. डी इज़ द सूटेबल एंड करेक्ट ऑप्शन हेयर राइट. थर्ड नंबर MCQ मूँ सरा दे सही शो द फोर मेजर क्लासेस ऑफ बायोलॉजिकल मालिक्यूल्स इंक्लूड सलूर दासी चिकम गट क्लासेस दी मतलब मेजर क्लासेस दी द बायोलॉजिकल मालिक्यूल सही शो अगी सरा सरा चिकम दे कार्बोहाइड्रेट थे और दे सरा प्रोटीन्स थे लिपिड्स थे और सरा न्यूक्लिक एसिड्स थे. तो ये फोर जो है वो मेजर क्लासेस है और बायोलॉजिकल मालिक्यूल्स इंक्लूड इसमें मतलब शामिल है देखिए दी सही शो कार्बोहाइड्रेट्स शो दी सरा प्रोटीन शो लिपिड शो न्यूक्लिक एसिड शो. दिल द करेक्ट ऑप्शन चिकम दे आगा दिल द करेक्ट ऑप्शन ए दे सही शो. दिन बाद पोर मूँ सर दे विच बायोलॉजिकल मालिक्यूल इज़ द मेन सोर्स ऑफ एनर्जी कम यो बायोलॉजिकल मालिक्यूल मेन सोर्स थी द एनर्जी तौसल तक देशे आगा दे कार्बोहाइड्रेट सही शो कार्बोहाइड्रेट चिकम दे आगा मेन सोर्स थे ए सही शो द सिशी द बायोलॉजिकल मालिक्यूल नो दिल द करेक्ट ऑप्शन मूँ सर दे कार्बोहाइड्रेट तासु क्वेश्चन जान पोयावी MCQ बजान पोयावी अला बतासु MCQ चिकम दे आगा प्रॉपर्ली हल को ले शई सही शो. पहला तासु स्टेटमेंट क्वेश्चन माने जान पोय के देखिए वही स दा मन वाडी संग दा वाज अटेम्प्ट कॉम संगा पदी बांधी स्ट्रेटजी रोड में पालो कई सही शो. कम दे दलता तासु का देश वाटर इज़ अ गुड सॉल्वेंट बिकॉज इट इज़ वाटर इज़ अ गुड सॉल्वेंट है दस पवजा नोगा द पोलर पवजा द पोलैरिटी पवजा बांधी दलता बी करेक्ट ऑप्शन दे सही शो. कलम चिदा सॉल्वेंट गुड सॉल्वेंट द वाटर बारे की खबर होशी तो तासु पापा पोलर बाने कॉन्सनट्रेट का वही सही शो. बी करेक्ट ऑप्शन है हमारे साथ. 6 हमारे साथ जो है दैट इज़ विच प्रॉपर्टी ऑफ वाटर हेल्प्स मेंटेन बॉडी टेम्परेचर द वाटर कम यो प्रॉपर्टी दा सही शो जगह बॉडी टेम्परेचर से कम दे अगर से कई हेल्प कई मेंटेनिंग के हेल्प कई सही शो कम यो दा नो जाहिर सी बात है वो तो हाई स्पेसिफिक हीट है तो सी करेक्ट ऑप्शन है मुँह सर सी दलता करेक्ट ऑप्शन दे सही शो हाई स्पेसिफिक हीट. दिल तक कबल MCQ तासु गोरे 7 हाइड्रोलिसिस मीन्स द हाइड्रोलिसिस मतलब सरे सही शो पदिजान बोई के ब्रेकिंग मालिक्यूल्स यूजिंग वाटर बी करेक्ट ऑप्शन दे मुँह सरा ब्रेकिंग मालिक्यूल्स यूजिंग वाटर सही शो द वाटर चे मालिक्यूल्स ब्रेक डाउन उशी सही शो ओबा के मुंगे इस्तेमाल को मतलब हाइड्रोलाइसिस मतलब दा शो सही शो. बल 8 MCQ मुँह सर दे विच प्रॉपर्टी अलाउस इंसेक्ट्स टू वॉक ऑन वाटर कम यो प्रॉपर्टी दा चाहे इंसेक्ट से कम दे अगा इजा दे अलाउ और मतलब परमिशन वर्क चला इंसेक्ट से कम दे दा वॉक उकी पर वाटर बांधे सही शो कम प्रॉपर्टी दा नो आगा कोहेशन दा सही शो. कोहेशन ही वो प्रॉपर्टी है इसने अलाउ किया है कि इंसेक्ट वाटर के ऊपर वॉक करे तो दैट इज़ करेक्ट ऑप्शन सी हमारे साथ करेक्ट बी करेक्ट ऑप्शन है सॉरी राइट. यहाँ पर आप देख सकते हैं 9 हमारे साथ है दैट इज़ वाटर एक्ट्स एज अ रिएजेंट इन वाटर एक्ट्स करता है कि रिएजेंट किस चीज़ में राइट. तो फोटोसिंथेसिस के अंदर फोटोसिंथेसिस हाँ प्रोसेस थे हाँ अमल चिपागी बानी ग्रीन प्लांट खुराक
तैयारी सही शो ग्रीन प्लांट्स प्रिपेयर देयर ओन फूड्स दैट वी कॉल व्हाट फोटोसिंथेसिस दे द फोटोसिंथेसिस वही सही शो ग्रीन प्लांट्स आन खपल खुराक तैयार की then about 10 musarade ice has lower density the ice chikam de aga density lower sahi show zaka do bu da pasa garsi no dalta correct option b de sahi show balyo mcq musarade 11 that is glucose is a monosaccharide glucose chikam de aga yo monosaccharide padi janta su poi ke sahi show देखिए ज़्यादातर स्टूडेंट कंफ्यूज की सो ग्लूकोज इज आ monosaccharide glucose chikam de da monosaccharide 12 मुंगसरदे सक्रोज इज कंपोज्ड ऑफ सक्रोज 10 न जोड़ी जाहिर सी बात है ग्लूकोज प्लस फ्रक्टोज चकला ग्लूकोज और दूसरा फ्रक्टोज कंबाइन शी सही शो प्लस शी दिन अबिया से जुड़ की दिन अबिया सक्रोज जुड़ की द करेक्ट ऑप्शन ए दे सही शो here correct option is a glucose plus fructose it forms what sucrose दा से जुड़ की ग्लूकोज और फ्रक्टोज चलायो देशी आगा से जुड़ की सक्रोज परिजान पोई के तासो 13 MCQ मुंगसरदे lactose is commonly found in lactose बा मुंग चरता फेदा को सही शो या कम जाके बताता मिलोशी नो आगा प मिल्क की वी सही शो लेक्टोस इज कॉमनली फाउंड इन मिल्क तो यहाँ पर करेक्ट ऑप्शन भी है राइट। इसके बाद प्रोटीन हमारे साथ है द स्टोरेज कार्बोहाइड्रेट इन प्लांट्स इज सही शो वेल द स्टार्च करेक्ट ऑप्शन दे जगह द कार्बोहाइड्रेट प्लांट के स्टोर की सही शो आगा स्टार्च कर दे सही शो 15 हमारे साथ है दैट इज़ द स्टोरेज कार्बोहाइड्रेट एंड एनिमल इज़ यहाँ पर सी ग्लाइकोजन राइट ब एनिमल की चीज चरता हम कार्बोहाइड्रेट स्टोर की यहाँ से तब मुंगा ग्लाइकोजन वायु सही शो ग्लाइकोजन और चिप प्लांट के कम से कि हम कार्बोहाइड्रेट चिकम दे आगा स्टोर की आगे तब मुंगा वायु स्टार्च पे तो वायु सही दा दिन बाद मुंगसर 16 दे सेल्यूलोज इज द मेन कंपोनेंट ऑफ सेल्यूलोज द सशी मेन कंपोनेंट है द सेल वॉल ऑफ प्लांट सेल नोदल द करेक्ट ऑप्शन बी दे सही दा 17 मुंगसर दे विच कार्बोहाइड्रेट कैन नॉट बी डाइजेस्टेड बाय ह्यूमन कम यो कार्बोहाइड्रेट दे अगर ग्लूकोज दे सक्रोज दे सेल्यूलोज दे और दूसरा लैक्टोज दे अगर कम यो मतलब कैन नॉट बी डाइजेस्टेड बाय ह्यूमन नोदल द करेक्ट ऑप्शन चिकम दे अगर बी दे सक्रोज चिकम दे अगर एनिमल दशी डाइजेस्ट को ले सही दा 18 मुंगसर दे द बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ प्रोटीन्स आर अमाइनो एसिड्स बी करेक्ट ऑप्शन है प्रोटीन्स आर जॉइंट बाय यहाँ पर आप देख सकते हैं पेप्टाइड बांड के थ्रू जो है वो प्रोटीन जॉइन होते हैं बदलता करेक्ट ऑप्शन चिकम दे बी पेप्टाइड बांड देखो हाइड्रोजन बांड चिकम दे वाटर की भी देना बाद चिकम मुंगसर राजी 20 जो हमारे साथ है दैट इज़ विच प्रोटीन स्ट्रक्चर इज़ अ सीक्वेंस ऑफ अमाइनो एसिड सो सीक्वेंस मतलब आगे प्रोटीन स्ट्रक्चर से अगर सीक्वेंस विद अमाइनो एसिड आगे तब मुंगा प्राइमरी वायु सशे प्राइमरी राइट प्राइमरी प्रोटीन स्ट्रक्चर इज अ सीक्वेंस ऑफ अमाइनो एसिड्स दैट आर याद साथ हैं 21 मुंगसर दे एंजाइम्स आर मोस्टली प्रोटीन्स एंजाइम चिकम दे अगर आम तौर मान से भी ज़्यादातर चिकम दे अगर प्रोटीन्स हुई सही दा तर दे विच प्रोटीन स्ट्रक्चर इज स्टेबलाइज्ड बाय हाइड्रोजन बॉन्ड्स कम यो प्रोटीन स्ट्रक्चर चिकम दे अगर स्टेबलाइज की द हाइड्रोजन बॉन्ड पहुँचा बाने नो अगर सेकेंडरी सही शो सेकेंडरी प्रोटीन स्ट्रक्चर इज स्टेबलाइज्ड बाय हाइड्रोजन बॉन्ड्स सही शो दिन अबाउट 23 मुंगसर दे लिपिड्स आर मेनली कंपोज्ड ऑफ द फैटी एसिड और द ग्लाइसरॉल ना लिपिड जोड़ भी सही दा 24 मुंगसर दे ट्राइग्लिसराइड कंटेन पर ट्राइग्लिसराइड्स किसे शेवी गोना वन फैटी एसिड्स बी दिल तदा सुकदेश है करेक्ट ऑप्शन चिकम दे अगा सी दे ट्राई नता सो अंडरस्टैंडिंग क्लियर कई नो दिल त 3 फैटी एसिड्स वी पसिशी की ट्राइग्लिसराइड्स के नो दिल त करेक्ट ऑप्शन सी दे सही शो बल पास्फोलिपिड्स खबर जो कम पास्फोलिपिड्स आर मेजर कंपोनेंट ऑफ द सेल मेम्ब्रेन मेजर कंपोनेंट से शेरे अगर पास्फोलिपिड 26 मुंगसर दे एन ईस्टर बांड पर ईस्टर बांड के गत ओगोरे स्पाम्ड बिटवीन द सशी मतलब ईस्टर बांड चिकम दे अगर द सशी पर दरमियान की जोड़े के नो अगर ग्लिसरॉल और द सशी द फैटी एसिड पर बिटवीन के कम यो बांड भी ईस्टर बांड द ग्लिसरॉल और द फैटी एसिड पर बिटवीन के कम बांड जोड़ेगी दैट इज अ ईस्टर बांड आगे तम गो ईस्टर बांड सही शो याद साथ ही 27 मुंगसर दे लिपिड्स आर इनसॉल्युबल इन वाटर बी करेक्ट ऑप्शन दे 28 मुंगसर दे आरएनए यूजुअली कंटेन्स आरएनए चिकम दे अगर यूजुअली आम अमूमन चिकम दे अगर सिंगल स्ट्रेंड भी सही शो तो बड़ी क्लियर कई बल मुंगसर 29 चिकम दे आरएनए कंटेन्स विच शुगर पर आरएनए की कम शुगर भी नुता सुया साथे अगर वी अल्ता राइबोज भी सशे राइबोज वी अल्ता के
राइबोस प्रेजेंट हुई په RNA کې صحیح شو دا یو شوګر دی which is present in RNA right دینا بعد 30 مو سره دی which nitrogenous base is present in RNA instead of thymine the thymine په ځای uracil present وي صحیح شو په څه شي کې ای په RNA کې دا یاد ساتئ صحیح شو په DNA کې چې کوم دی thymine present وي او DNA چې کوم دی هغه په نیوکلیس کې وي او دغه سایټوپلازم کې وي RNA صحیح شو 31 हमारे साथ है which RNA carries amino acids to ribosomes هغه کوم RNA دا چې د کیری خبره وشي نو ته ذهن کې دا خبره یاد ساته ترانسفر RNA صحیح شو ترانسفر RNA صحیح ده دلته tRNA دلته کریکټ اپشن پی دی صحیح شو carries وی هغه کم یو RNA چې کوم دی هغه امینو اسیډز هغه رایبوسوم ته وړي نو هغه تاسو یاد ساتئ هغه ترانسفر RNA ده صحیح شو دلته بی کریکټ اپشن دی which RNA palms the ribosomes اوس کوم یو RNA ده چې هغه رایبوسوم جوړي هغه RNA ده دا یاد ساتئ صحیح ده 33 مو سره دی messenger RNA functions 2 دلته تاسو ګوره carry genetic information پر protein synthesis صحیح شو genetic information وړي د پروتین جوړولو لپاره صحیح ده 34 مو سره دی glycolipid is glycolipid څه شی وي صحیح ده a lipid attached to carbohydrate دا lipid چې کوم دی هغه څه شی وي اٹیچ وي څه شي سره carbohydrate سره نو دلته کریکټ اپشن چې کوم دی کنه هغه A دی صحیح شو perfectly lipid attached to carbohydrate 35 مو سره دی glycoproteins are composed of glycoprotein glyco تاسو carbohydrate واخلئ صحیح شو carbohydrate او protein صحیح شو پروټین او بل چې کوم نه کاربوهایډریټ دا جوړ وي څه شي نه ګلایکوپروټین جوړ وي د څه شي نه د پروټینونو او د کاربوهایډریټ نه رايات ساتي دلته A کریکټ اپشن دی پروټین اینڈ کاربوهایډریټ صحیح شو دینا ګلایکوپروټین جوړ وي اوس 36 مو سره conjugated molecule are important in conjugated molecule important په څه شي سیل ریکوګنیشن کې په څه شي کې په سیل ریکوګنیشن کې مطلب دا conjugated molecule چې کوم دی دا څه شي وي important وي 37 مو سره دی د RNA model was proposed by Watson and Crick چې کوم دی دا پروپوز کړی و 38 مو سره دی DNA has the shape of a DNA shape څنګه صحیح ده B ته تاسو ګورئ ډبل هیلکس وي صحیح شو ډبل سټرینډ صحیح شو 39 مو سره دی DNA contains which sugar په DNA کې کوم شوګر وي دا C نمبر deoxyribose وي او په RNA کې یاد ساتئ هغه رایبوز وي صحیح شو دا یاد ساتئ صحیح ده رایبوز په څه شي کې وي هغه په RNA کې پریزنټ وي رایبوز چې کوم دی هغه په RNA کې بتاته ملو شي صحیح شو هغه بتاته په RNA کې ملو شي دینا بعد مو سره چې کوم دی هغه 40 اډنین پیئرز with اډنین د سره فیر وي د تایمین سره یاد ساتئ اډمین پیئرز with تایمین رائټ تایمین 41 مو سره دی ګوانین پیئرز with ګوانین د سره فیر وي د سایټوسین سره او اډنین چې کوم دی هغه پیر وي د تایمین سره صحیح شو او سایټوسین پیر وي د څه سره د ګوانین سره صحیح شو ګوانین پیر with سایټوسین اینڈ اډنین پیر with تایمین دا خبر باندې پوي کوي صحیح دا پکې راځي two مو سره دی the backbone of DNA consists of sugar او phosphate صحیح شو sugar او phosphate صحیح دا بل چې کوم مو سره دی a gene is a دلته A کریکټ سوري A نه دی دلته کریکټ اپشن چې کوم دی هغه C دی C sorry a sequence of DNA nucleotides coding for polypeptide correct option چې کوم دی best definition هم دی د جین صحیح شو تاسو کولی شئ C correct option دی 44 مو سره دی the basic unit of nucleic acid is the nucleic acid basic unit څه شی دی دا nucleotide دی صحیح شو nucleic acid جوړیږي د nucleotide نه صحیح شو each nucleotide contain په هر یو nucleotide کې دا nucleic acid چې کوم دی جوړ وي دا nucleotide نه او په هر یو نیوکلیوټایډ کې بتا ته ملو شي څه شي شوګر فاسفیټ نایټروجینیس بیس دلته A کریکټ اپشن دی صحیح ده 46 مو سره دی کم یو بایولوژیکل مالیکول هغه جنټیک انفارمیشن سٹور کوي نو C کریکټ اپشن دی DNA بایولوژیکل مالیکول چې د کار څه شي دی د جنټیک سٹور کوي دا یاد ساتئ جنټیک انفارمیشن سٹور کوي 47 مو سره دی which biological molecule mainly provides insulation کم یو بایولوژیکل مالیکول دی چې هغه مینلی انسولیشن پرووائڈ کوي نو ظاهر سی بات ہے وہ تو لپٹ ہے 48 مو سره دی which molecule is essential for all metabolic reactions کم یو مالیکول چې کم دی د ټولو میټابولیک ریاکشن لپاره ضروری دی هغه واټر دی تاسو یاد ساتئ 49 مو سره دی protein synthesis occurs according to information present in DNA صحیح شو B correct option دلته موږ سره 50 اخیری کم دی the main function of glycogen is the glycogen main function څه شی دی energy store in animals that is the main function of glycogen دا correct option دی صحیح شو